मैरापुर शहर जे रहिवासी मंगल शर पारां पंहिंजे पुट सां गॾु बासर दुकानदारी मेहरापुर पुलिस जे ज़्यातियुनि ख़िलाफ़ु नेशनल प्रेस क्लब अॻियां इतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो उन मौक़े ते निज़ामुद्दीन शहर दाहींदे अचो त हू में ज़हीर शाह जे किरयाना जी दुकान ते कमु कंदो आहे दुकानदार जे भाउ सोनल शाह ऐं अज़ीज़ आसिफ़ शाह मूंखे दाउ में बंदि करे ज़बरदस्ती ॾाढाई करण जी कोशिशि कई इनकार करण ते हुननि मूं ते तशददु कयो ज़ुल्म कयो आहे अहिड़ी दां मैरापुर पुलिस खे ॾिनी आहे पर तदारक न हुन दाईंदे चयो त दुकानदार मूंखे शहर जे माण्हुनि ते चोरी करे शाहिदी ॾियण लाइ चयो इनकार करण ते मारकुट करे पुलिस हवाले कयो पुलिस जांच करण बैदि मूंखे छॾे ॾिनो बासण दुकानदार ऐं संदसि अज़ीज़नि ज़ुल्म करे छॾियो आहे हुन वस वारनि खां मुताबिक़ त साणनि इंसाफ़ु कयो वञे मज़ीद ख़बरूं ऐं तफ़सीलात खे लिए विज़िट करे हमारी वेबसाइट डॉट अवामी न्यूज़ एच डी डॉट कॉम